सुन न मोर आलू बरी, तोर दोनों सुतबो खटिया तरी। इही दे मोर कुल्हा टूट गे रहिसे। मैं सुजात भाई के। का होगे हवय मोला, का होगे हवय मोला, का होगे हवय मोला, का होगे हवय मोला। मया मा मया होगे रानी, ए रानी रे, मया मा मया होगे रानी, ए रानी रे। चिखला म गिर गया वो। हाँ। करू लागत हे। मस्त हे लेकिन। लइका मन हागथे मुतथे नहीं, वही नाली, वही में गिरे। मुंह कान धो के आ। ए मोला ले चल ना राजा उढ़ार के, सज धज के रइहौं मुंधियार के। मोला ले चल ना राजा उढ़ार के। आगे मुंह धो के गोरिया हो गए हैं, बढ़िया लागत हे। हाँ। बिलासपुर में बवाल हो गे रे, बिलासपुर में बवाल हो गे रे। आहा, मैं अड़के चीज ला तोला कैसे देहूँ? मैं नहीं दे सका वो। सही तो। मोर दुख ला जान जाते, त मोला नहीं भुलाते, त मोरे घर माते, मोर सपना ला सजाते। यस, जीत गए, जीत गए, जीत गए। अब पूरा मैं गांव के मालिक बन गया हूँ। हाँ, एक ठो टीम बना, जल्दी बना टीम। अब नया टीम बना है, जांजगीर वर्सेस कोरबा। लग गए 400 रुपया। कैसे खुश लागत हस भाई? तैं उदास लागत हस। मैं बड़ उदास हूँ। का बता मोला? मोर बड़ बड़े समस्या है। कैसे समस्या बता मोला, तो सब ला बता। मोर सेटिंग है ना भाई? हाँ। मोर का लिपस्टिक। हाँ। अब बोरोप्लस। हाँ। अउ आँखी में लगाथे वो कोयला। कोयला मांगिस हे। हाँ, वही मांगिस हे। त तैं गरीब होबे। हाँ। लॉकडाउन लगे गरीब। बहुत गरीब। तैं खेल ड्रीम इलेवन। हाँ। एमा देख, तैं नवागांव से मोतरा लगाबे ना। हाँ। अउ 400 लगाबे त 400 के बदला तो 4000 मिलही। 4000? हाँ। अभी लगा ले। एला कथे ड्रीम इलेवन। हाँ। हाँ। मोर में अभी खोल देन, कैसे कहीं अभी देख, बता के दिखा मैं। धार। खुल गए। हाँ। लगा। तो मैं इंस्टॉल कर दे, हाँ, अब तक खेलबे। हाँ, खेलिया। अब मैं तोर बात में विश्वास कैसे करहूँ बता? 100 प्रतिशत में विश्वास करना है। तो 10 रुपया की बात कैसे, लेकिन 10 रुपया में छुट्टा नहीं है, मैं तो बता हम कैसे विश्वास करबे। हाँ। तैं प्रभात नंबर लिख। चल बोल। 9192। हाँ? 9192। हाँ, 9192। अब मैं जा रहा हूँ, कुपचा में बात करके आता हूँ, ठीक है? ले जाएगा मैं। अरे आदमी आजकल में विश्वास एक नंबर की विश्वास नहीं है। हेलो, कौन बोलत हस यार? बाप का नाम काली और अपुन मवाली, घर में लोटा घर में थाली, लगाता टीका लगाता बाली, बता का काम है और सिकंदर मोर नाम है। ते ड्रीम इलेवन में पैसा लगा के जीते हस? अरे, अरे, का बताओ यार, हमन अतना गरीब थन, अतना गरीब थन कि खानदानी गरीब थन। अरे, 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 त रोवत का बात? ते खानदानी गरीब रहे? हाँ, हमन खानदानी गरीब थन। तभो ले तुमन पहिली कतका गरीब रहा? अरे, का बताओ यार, हम भट्ठा जावन त खावन। हमन आगू रहे ना, त 2 रुपये के चना चटपटी आगू देवय, आगू 3 रुपये देवय, त ओही ला खावय मैं हा। और आज मैं अतना बड़े खिलाड़ी कि मोला बनना बड़े भिखारी। का के खिलाड़ी? ड्रीम इलेवन के खिलाड़ी। हाँ, ड्रीम इलेवन के खिलाड़ी। अब मोला बनना पड़े भिखारी। त अब कैसे हस? अमीर हस कि गरीब हस? अरे का बताओ यार, आज मैं जो भी हूँ जैसा, घर में अतना बड़े भैंसा कि हागथे त निकलथे पैसा। हमार का भैंसिन है, अभी लइका देने वाला है। मैं ड्रीम इलेवन से अतना पैसा कमाए, अतना पैसा कमाए हाँ कि तोला का बताओ यार। मैं जब सड़क से निकलता हूँ ना तो कुकुर तक मन मोर पाछू नहीं घूमे, माछी तक नहीं झूमे मोर में। हाँ, उतने बड़े अमीर आदमी है मैं। हाँ, होते नहा धो के निकलत होबे ना। मैं 3 दिन होगे नी नहाए भाई रे, 3 दिन। अब महू खेलिहा, बड़ गरीब हो गए भाई रे, अब महू खेलिहा। हाँ। अउ मोर गोठ ला मानबे त तुहू खेले जानबे। ले चल ठीक है, बाय बाय। और ए सारा चुम्मा देथे, मोर सेटिंग कभू नहीं रहे। हाँ, हाँ, बाय बाय। मजा आगे, मजा आगे, मजा आगे जी, मजा आगे। कैसे बात होइस? होइस भाई रे, लटपट फोन ला उठाइस, बहुत बड़े आदमी बन गए भगवान मैं कसम। तोला कहे ना, पैसा में खेलथे हो, पैसा पैसा में। दादा, पैसा में खेलथे है। हाँ। अउ ओमन करा फैक्ट्री है। कैसे फैक्ट्री ओमन करा? पैसा के। चलबे रे। भैंसा हाँकथे, पैसा निकलथे। निकला था ये तो अब ड्रीम इलेवन, ड्रीम इलेवन रे, ड्रीम इलेवन, तहूँ खेल। महूँ खेलिहाँ भाई रे, बताइस, अमीर होइहाँ, अउ डौकी लेके दहाँ। ये दाई, ये पिरावत गा। ड्रीम इलेवन पर पैसा कैसे लगाएं? कौन है रे? सारा बेड़वा। अच्छा, कैसे लगा इसका? बताबे, जानथस तब खेले? ना, नहीं खेले हैं। हाँ, खेला। हाँ। बता तोर मोबाइल। ये तो बन गए रे, टीम हरे। टीम बन गए, टीम ला कैसे बनाना है, आदमी कैसे? ए, मोहतरा नावा बन गए। ना, मैं अंते अंते में लगाया। मोहतरा नावा का जे मैचेच नहीं, कैसे के लगाए था उसमें? देख मोर में देख, अर्जुनी अउ नवागांव के लगे हे। हाँ, मोर में कप्तान हे, ती सुनत रह। हाँ, चल, चल। कप्तान हे मोर में झरनेश भाई। झरनेश भाई। उप कप्तान हे भुनेश भाई। भुनेश भाई। आज हमन तीन तीन शतक मारही। हाँ। तो तोर गलत फोन काट, दोनों बना दे। खेलेस कि नहीं कभू? नहीं खेले। यादव दिखत हवय भारी सनासन, मिले हे मौका ल टूरी गंवा झन। अब तो पैसा ल कहूँ ती लगा ले कोनो टीम में। अब कहाँ कहाँ टीम बनाएस गा? ए हा, किरारी अउ साराडोल के। देख तो किरारी में है उपकप्तान हाँ। आर के बाबू, हाँ। अउ साराडोल के कप्तान है कोमल भाई। तो। अड़बड़ मारही आज। चल ना, हाँ, मैं लगा पैसा। फांदा, लुकड़ू फांदा रे, लुकड़ू फांदा। अरे, लग गे पैसा? हाँ, लग गे, लग गे, लग गे। ले चल, तब शाम के मिलबो ही जगह। हाँ, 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 नंबर उम्बर दे दे रह तोर। आई, ले चल लिख ता। जल्दी दे। 2 10 2। 2 10 2। 1 87 5। 1 87 5। 4। 4। ले चल। ये मिलते ना? हाँ, हाँ, हाँ। सपना मोला काबर आथे ओ। ए, आ गे रे, मत लगा। मैं जीत गए। मैं जीत गए। मैं देख, मैं नहा खोरे नहीं, ओकरे साथ कोई कपड़ा मैं तो ऐसे बात ही खुश। मैं जीत गए। 2.5-2.5 रुपये जीत गए। हाँ। तोर में तो 2500 लगा रे। हाँ। बता दो। ए रे, साराडोल को लगे रहिस। ए, बढ़िया जीते हे दो, तोर किरारी टीम जीते हे, ते कति लगा रहे साराडोल में? साराडोल में। इसने कैसे लगा दे रहे तो देख तो। अबे वो साला हनुमान जैसे गधा जैसे शरीर रही। अच्छा, कोमल भाई। हाँ, कोमल भाई करा। रुक गए तो हार गए, मैं जीत दे, देख। भुनेश भाई 28 शतक मार दिस, आज तीन ठा कह रहे हो। 2.5 रुपये जीत दे तो 2500 गए। अउ गरीब, मऊ गरीब हो जाते हैं, सारा ताके में। अरे चिंता है दुख, अउ खात है भाव। अरे चिंता उंता मत देख, एक ठो मैच हार गए। हाँ। अभी ये दे पता लगिस, बाजीराव फोन कर रहिस हे, अभी एक ठो मैच हवय। अरे मोर बैलेंस कैसे जीरो बतात हे बे? सच सच बता, तोला कौन सिखोय हे? खेले बा? हाँ। नरेंद्र। तोला सिखोय? मोला सिखोय भाई रे, तभे तो हारे हन। देवा वो। का देवो गा? खुद गरीब मन। देवा वो। का देवो? एती जाथों त ओती जाथस, ओती जाथों त दोती वो। एती जाथों त ओती जाथस, ओती जाथों त दोती वो। कोन नजर के जादू मंतर मार दे हे मोला वो। ए, मोला झोलटू राम बना दे। ओ, कोई तो सुना गरीब के। देवा ओ। देवा ओ। ए। ये दे सारा। छोड़ दे, पका के धर के रख। हम गरीब हो गया रे। रुक ना, एला मार कुछ नहीं मिला है। देवा वो कति है? देवा वो। सारा गरीब करे। चल धर। पहली मैं गरीब रहे, अब तू मला गरीब कर दे। पहली देख। मोर घर रहिस, अब मैं बेघर हो गया। चला, देवा वो। देवा वो। फांदा, लुकड़ू फांदा रे, लुकड़ू फांदा।